Brought to you by Ludo Fantasy. Roll the dice, make your move, और अपनी किस्मत बदलो. Download Ludo Fantasy now. कल गांव हमला मार भारत ना जेप 25 ती 26 निर्दोष यात्री ना जारे सही दो था त्यार बाद भारत सरकारें जे निर्णय लीजो अने आतंकवादियों ना जार ठिकाना आता त्या हमला शुरू करिया अने ऑपरेशन सिंधुर नाम आपी આ ઓપરેશન સિંદૂર બાદ જયારે ભારત પાકિસ્તાન વચ્ચે એકદમ તનાવ વધી ગયો અને આજે છેલ્લા બે દિવસ ભારતે પાકિસ્તાનના અનેક વિસ્તારોમાં અનેક સરહદી વિસ્તારોમાં જયારે યુદ્ધ અભ્યાસ જેવો એક માહોલ ઊભો કર્યો ત્યારે આજે પાકિસ્તાન અને ભારત વચ્ચે અચાનક યુદ્ધ વિરામનું એક જાહેરાત કરવામાં આવી પરંતુ હજી યાત્રિકો અહીંયા દ્વારકામાં આવતા યાત્રિકો એવું માની રહ્યા છે કે આ યુદ્ધ વિરામ જે શરૂ થયો इना करता जो आप क्या कहेंगे इसके बारे में युद्ध हमेशा भी विभिषक होता है उससे काफी लोगों को नुकसान होता है हर तरह का नुकसान हो सकता है लेकिन कभी कभी कुछ चीजों के लिए युद्ध आवश्यक भी होता है जब किसी शक्तियों को पतन करना होता है या कहीं तो हमारे हिसाब से तो ये अच्छी बात है कि युद्ध नहीं हो रहा है ख़त्म हो रहा है उसको कुछ चिस्कार किया गया है लेकिन यह है कि भविष्य में इस प्रकार की पुनरावृत्ति ना हो इस तरह की गतिविधियां ना घटित हों जिससे लोगों को आम जनता को जो है लोग वो करें तो यही चाहते हैं कि भविष्य में इस प्रकार की पुनरावृत्ति ना ऐसी कंडीशन ना आए दोबारा कि युद्ध की नौबत आ जाए ना बाकी तो ठीक है मैं कल से अच्छा ही है युद्ध ना हो तो अच्छा ही है इससे आम जनता को तो नुकसान होता ही है લોકોનું પણ એવું કેવું છે કે યુદ્ધ કરવું જરૂરી નથી પણ પરિસ્થિતિ એવી ઊભી થાય તો આપણે યુદ્ધ કરવું પણ છે અને યુદ્ધમાં બંને દેશોને નુકસાન પણ જાય છે જે આપ ક્યાં કહેગે મેં તો એ કહેના ચાહુંગા કે पहले तो मैं अपने देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का बहुत धन्यवाद करूंगा उनके ही सूझबूझ के साथ हम लोग इस आज मुकाम पे खड़े हैं जो तो युद्ध विराम की घोषणा हुई है फिलहाल हमारे देश की अखंडता प्रभुता और संपूर्णता के साथ कोई भी खिलवाड़ करता है उसको बक्सा नहीं जाना चाहिए वो हमारे मोदी जी ने बहुत ही सदल सचल और बहुत ही धैर्य पूर्वक कदम उठाया जो कि बहुत ही जरूरी था लेकिन हम लोग ये जान रहे हैं जब से ये युद्ध स्टार्ट हुआ था थोड़ा थोड़ा तो हम लोग सभी देश पूरा भ्रमित था कि इसमें हमारे और यार चाहे पाकिस्तान हो सभी के ही जान माल का खतरा होता है और नुकसान होता है जो कि हमारे देश की अर्थव्यवस्था को बहुत ही साल पीछे ले जाती है जो कि हमारे लिए और हमारे देश के लिए हितकर नहीं था ये बहुत ही अच्छा कदम है लेकिन हाँ ये मैं फिर कहूँगा यदि हमारे देश की अखंडता को यदि कोई चोट पहुंचाता है तो उसे बिल्कुल बक्सा नहीं जाना चाहिए चाहे उसको किसी भी हद तक जाना पड़े हम अपनी देश की देश के ऊपर कुर्बानी और सबको देने के लिए तैयार बैठे हैं धन्यवाद તમે સાંભળી એમ યુદ્ધ લોકો ચાહતા નથી પરંતુ પરિસ્થિતિ એવી ઊભી થાય તો આપણે જબરજસ્તી આપણે તેની સાથે હુમલો પણ કરવો જોઈએ આ સાથે યાતાધામ દ્વારકા યાતાધામ દ્વારકામાં આજે બે કલાક પહેલા તંત્ર દ્વારા નિર્ણય લેવામાં આવ્યો હતો કે જગત મંદિરને સાંજે સાત વાગે બંધ કરવામાં આવશે જ્યારે ખાસ કરી અને આ નિર્ણય રદ કરવામાં આવ્યો છે અને દ્વારકાધીશું જગત મંદિર કાયમી માટે ખુલ્લું રહેશે રજનીકાંત જોશી આજ તક દ્વારકા